तेव्हा जेजू रावलो. ही उतरायचे सुवार्तेचें तीख. तो भीक मागतलो, आज मागतलो जाता. नई भीक बगार काकुळत. जेजू दाविदाच्या पुता मुजी काकुळत कर म्हणली ताची बोब सर्गीन सरता म्हणयांगी. मोइजे लागीन देवान इजिप्तांत कश्ट नासल्ल्या लोकाची बोब मोजेशी पावल्या म्हणले परी त्या कुरड्याची बोब ताची काकुळत करूंक सकच्या ताच्या देवाशी पावता. काकुळतीची भीक मागून असलेल्या कुरड्याक तोंड दांपोवचे चड असले, पूण ते लोकाचे केटींती ताची बोब जेजूच्या कानान पडता आणि तेव्हा जेजू रावता. मागण्याचे एक व्याख्यान जेजून कुरड्याक दिश्ट दिल्ल्या गडितान आमकां लाभता. देखूनच मागणे म्हणजे जेजूक रावोवचें म्हणलें व्याख्यान सुवार्ता आज आमकां दिता. काकुळत दिवंक आयिल्लो जेजू काकुळत कर म्हणून मागतेल्याचे बोबेक रावता. दिश्ट मागलेल्या कुरड्याक दिश्ट लाभली. जेजून कुरड्याक आपणाशी आपयलो सयत. दिश्ट दी म्हणून मागलेल्या ताका दिश्ट फावो जाली. सुवार्ता म्हणटा तशें दिश्ट मेळताच देवाक वर्णीत तो जेजू फाटल्यान गेलो. काकुळत लाभलोलो तो जेजू फाटल्यान गेलो आणि जेजूचो पाटलावी जालो. हांगासर जेजू जेरुसलेमाचे वाटेर आसा. देवाची काकुळत गूण जाल्ल्या कुरड्याक जेरुसलेमाचे वाटेर जेजूचो पाटलाव करूंक करता. एके रितीन जेजूची काकुळत ताका जेजूच्याच कष्ट मरणा जिवनपणाचो वांटेली करता. आपली बोब आयकून रावलेल्या जेजूक आपले दोळे उगडताच ताचो पाटलाव करून वचप त्या कुरड्याची एक जोगती प्रतिक्रियाच जावंक पावता.